अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। लेसन नंबर 5 तनवीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। दो ज़बर दो ज़ेर या दो पेश को तनवीन कहते हैं और तनवीन जब किसी वर्ड के ऊपर या नीचे आ जाए तो गुन्ना होता है और जब तनवीन के बाद हरूफे हल्की यानी हमज़ा हा, आइन हा, गैन ख्वा आ जाए तो तनवीन पर गुन्ना नहीं होगा। तो चलिए स्टार्ट करते हैं। तख्ती नंबर 5 तनवीन। मीम दो ज़बर मन, मीम दो ज़ेर मिन, मीम दो पेश मुन, मन मिन मुन। बा दो ज़बर बन, बा दो ज़ेर बिन, बा दो पेश बुन, बन बिन बुन। वाव दो ज़बर वन, वाव दो ज़ेर विन, वाव दो पेश वुन, वन विन वुन। फा दो ज़बर फन, फा दो ज़ेर फिन, फा दो पेश फुन, फन फिन फुन। सा दो ज़बर सन, सा दो ज़ेर सिन, सा दो पेश सुन, सन सिन सुन। ज़ाल दो ज़बर ज़न, ज़ाल दो ज़ेर ज़िन, ज़ाल दो पेश ज़ुन, ज़न ज़िन ज़ुन। ज़्वा दो ज़बर ज़्वन, ज़्वा दो ज़ेर ज़िन, ज़्वा दो पेश ज़ुन, ज़न ज़िन ज़ुन। ज़ाल दो ज़बर ज़न, ज़ाल दो ज़ेर ज़िन, ज़ाल दो पेश ज़ुन, ज़न ज़िन ज़ुन। सीन दो ज़बर सन, सीन दो ज़ेर सिन, सीन दो पेश सुन, सन सिन सुन। स्वाद दो ज़बर स्वन, स्वाद दो ज़ेर सिन, स्वाद दो पेश सुन, सन सिन सुन। ता दो ज़बर तन, ता दो ज़ेर तिन, ता दो पेश तुन, तन तिन तुन। दाल दो ज़बर दन, दाल दो ज़ेर दिन, दाल दो पेश दुन, दन दिन दुन। त्वा दो ज़बर त्वन, त्वा दो ज़ेर त्विन, त्वा दो पेश तुन, तन तिन तुन। रा दो ज़बर रन, रा दो ज़ेर रिन, रा दो पेश रुन, रन रिन रुन। नून दो ज़बर नन, नून दो ज़ेर निन, नून दो पेश नुन, नन निन नुन। लाम दो ज़बर लन, लाम दो ज़ेर लिन, लाम दो पेश लुन, लन लिन लुन। द्वाल दो ज़बर द्वन, द्वा दो ज़ेर दिन, द्वा दो पेश दुन, दन दिन दुन। या दो ज़बर यन, या दो ज़ेर यिन, या दो पेश युन, यन यिन युन। शीन दो ज़बर शन, शीन दो ज़ेर शिन, शीन दो पेश शुन, शन शिन शुन। जीम दो ज़बर जन, जीम दो ज़ेर जिन, जीम दो पेश जुन, जन जिन जुन। काफ दो ज़बर कन, काफ दो ज़ेर किन, काफ दो पेश कुन, कन किन कुन। ऑफ दो ज़बर कौन, ऑफ दो ज़ेर किन, ऑफ दो पेश कुन, कन किन कुन। खा दो ज़बर खन, खा दो ज़ेर खिन, खा दो पेश कुन, खन खिन कुन। गैन दो ज़बर गन, गैन दो ज़ेर गिन, गैन दो पेश गुन, गन गिन गुन। हा दो ज़बर हन, हा दो ज़ेर हिन, हा दो पेश हुन, हन हिन हुन। आइन दो ज़बर अन, आइन दो ज़ेर आइन, आइन दो पेश उन, अन इन उन। हा दो ज़बर हन, हा दो ज़ेर हिन, हा दो पेश हुन, हन हिन हुन। हमज़ा दो ज़बर अन, हमज़ा दो ज़ेर इन, हमज़ा दो पेश उन, अन इन उन। तख्ती नंबर 5 ख़त्म हुई। आज की इस वीडियो में इतना ही। टेक केयर, अल्लाह हाफिज़।